ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీగురుభ్యున్నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ శని అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం నవగ్రహాలలో ఒకరైన శ్రీ శనిదేవుని గురించి అందరికీ తెలుసు ప్రతి శనివారం మనకు శని దోషాలు ఉన్నా లేకపోయినా శ్రీ శనిదేవునికి నమస్కరించుకోవాలి శ్రీ శని స్తోత్రాలను శ్రద్ధాభక్తులతో పఠించిన లేదా విన్నా అర్ధాష్టమ శని దోషాలు కూడా నివారించబడతాయి రోగ భయాలు ఉండవు విద్య లభిస్తుంది ఆయుర్వృద్ధి జరుగుతుంది కష్టాలు తొలగిపోతాయి ధనధాన్యాభివృద్ధితో పాటు సంసారంలో శాంతి నెలకొంటుందని కూడా పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి यू श्री शनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रं शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः घनाय घनरूपाय गना घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मत्पावनपादाय महेशाय नमो नमः छायापुत्राय सर्वाय शरतूणीरधारिणे चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः घृद्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणी कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः अविद्यामूलनाशाय विद्याविद्यस्वरूपिणे आयुष्यकारणाय आपदुद्धर्ते च नमो नमः विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदा अभयहस्ताय वामनाय नमो नमः ज्येष्ठा पत्नीसमेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौ घनासकर्याय पुष्टिदाय नमो नमः स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवस्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसाय आर्यगणस्तुत्याय ते नमः नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः धीराय दिव्यदेहाय दीनातिहरणाय च दैन्यनाशकराय आजजनगण्याय ते नमः क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कळत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्गमनोऽभीष्टफलदाय नमो नमः इत्थं शनैश्चरायदम् नाम्नामष्टोत्तरं शतं प्रत्यहं प्रजपन्मत्यो दीर्घमायुरवाप्नुयात् इति श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु